जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के खैरागढ़ जिला के एक झन माताराम मुन्नी गोसाई ला 11 अगस्त के रायपुर म डॉक्टर मन ह ब्रेन डेड घोषित कर दिस, जेखर बाद ओखर शरीर के अंग मन ला ओखर लइका मन ह ओखर अंतिम इच्छा के अनुरूप अलग-अलग आदमी मन ला दान दे दिस। यानी ओखर शरीर के किडनी, लीवर, फेफड़ा, आँखी, ये सब ला दान कर दे गिस। मतलब अपन इतना जान लो कि मुन्नी गोसाई माताराम ह अपन जाए के बाद भी कई झन के जीवन में बहार ला दिस, मतलब ओमन ला एक ठिन नवा जीवन दे दिस। कतेक बड़ पुण्य के काम हे। अउ एखर बर ना मैं वो माताराम ला प्रणाम करत हूँ अउ भगवान से भी मैं कामना करत हूँ कि ना ओकर आत्मा ला अपन चरण में स्थान देवय। अब संगी हो, ये जो प्रकरण हे, बताए के पीछे मोर जो उद्देश्य हे, वो ये हे कि हमू मन ला ना वो माताराम से सीख लेना चाहिए। अउ ना अपन जाए के बाद अपन जो शरीर हे, ओकर ना अंग दान करना चाहिए। काबर कि अतका जान लो कि अतके पुण्य काम हे। आप मन जीवन में कतको पाप करे रहो, चाहे जाने में, चाहे अनजाने में, अउ ओकर बाद अतका तय हो जाथे कि मरे के बाद ना नर्क में जाना है। लेकिन अंग दान कर देव आप मन, तो अतेक जान लो कि आप मन के वो जो संभावना रहिथे ना, वो टल जाथे। काबर कि भगवान घलो ना आप मन ला ये देखथे कि आप मन भले जीवन में कुछ भी करत रहो, लेकिन जात जात, है ना, अपन अंग दान करके कई झन के जीवन बना के चल देहो। त एखर मारे आप ये जान लो कि आप मन ला ये सुनहरा मौका मिलथे अंग दान के माध्यम से कि आप मन अपन जो परलोक गति है, ओला आप मन ना सुखमय बना सकथो। त एक बहुत बढ़िया चीज़ है। अब एकर पीछे मैं ये तर्क भी देवत हूँ कि देखो भैया, शरीर का है ना, जब तक एमा जान है ना, तभी तक ओकर से लगाव रहिथे। कोई भी आदमी, जैसे मैं हूँ, त मोर जो पत्नी है, मोर लइका है, मोर जैसे माता पिता, भाई बहन जो भी है, है ना, ओमन ना मोर से कब तक मया रखही, जब तक मोर ये शरीर में जान है। अब एक घाव जान निकल गे, तहान फिर ये शरीर शरीर नो हे, ये माटी हो जाथे। त जेकर कोई मतलब ही नहीं है भाई, जाने निकल गे तो कोई मतलब नहीं है। अब आखिरी में का होथे, जैसे कोई मर गे, तो ओकर बाद का करथे, ओला या तो जला देथे या तो फिर गड्ढा खोद के दफना देथे। भाई, एमा अलग-अलग नियम रहिथे। त वो कोई कामे नहीं आए भाई, वो जल गे तहान पूरे जल गे, अउ दफना दिस तहान वो पूरा माटी में दब गे, तहान फिर वो कीड़ा मकोड़ा मन ओला खा डरथे। त एखर से अच्छा ये है कि ना जाए के पहिली ना भाई, आप मन के शरीर के अंग से अगर कोई दूसर ला जीवन दान मिलत है, तो आप ये जान लो कि ना आप मन वो शरीर में जिंदा रह सकथो, अपन आप जाए के बाद भी। आप मन के जो रिश्तेदार हैं, परिचित हैं, तेन मन ना वो आदमी मन ला देख देख के, जेला ना आपके अंग से जीवन दान मिले है, एक नया जिंदगी मिले है, तेन ला देख देख के ना वो मन ये बात के सुकून करत रही, ये बात के ना सबर करत रही, खुशी मनात रही कि भाई हाँ, हमार जो परिचित रहिसे, है ना, तेन इखर शरीर में जिंदा है, ऐसे कहिके। ये बहुत बढ़िया बात है। आप मन के कमी घलो नहीं अकरही, है ना, उमन ला। त ये बहुत बढ़िया चीज़ है। अउ मैं तो कहिथों सब झन ला, ये तो महू घोषणा करत हूँ भाई, ये दे वीडियो के माध्यम से कि महू ना अपन जाए के पहिली ना अपन चल दूँ मान ले, त ये बात के घोषणा कर दूँ भाई जाए के पहिली मैं ह कि मोर जाए के बाद मोर शरीर के जो अंग है, तेन ला दान कर दे जाए। काबर कि ना मैं कभी नहीं चाहूँ कि मोर शरीर ना पूरा जल जाए या फिर माटी में दफन हो जाए। ओकर सदुपयोग होना चाहिए मोर जाए के बाद भी, है ना। अभी मैं कहीं पुण्य करत हूँ, नहीं करत हूँ, तो मैं जानत हूँ। कोई ल बताहूँ त माने नहीं माने, वो अलग बात है। तो मतलब खैर कोई ल बताना भी नहीं है, भगवान गवाही है, मैं सही करत हूँ, गलत करत हूँ। लेकिन मोर जाए के बाद अगर मोर शरीर से कोई आदमी मन ला अगर एक नया जीवन मिलत है, तो एकर ले बड़े खुशी के बात मोर आत्मा बर अउ कोई नहीं रही। तब मैं ना आप मन से भी निवेदन करत हूँ कि ये जो माताराम मुन्नी गोसाई है ना, ये बहुत बढ़िया काम करके गए हैं। अउ आपो मन, मैं तो खैर करतेच हूँ, ये दे वीडियो के माध्यम से मैं घोषणा भी करत हूँ मैं, त आपो मन से मैं निवेदन करत हूँ कि ना अपन अगर परलोक ला सुधारना है मृत्यु के बाद, त एकर ले बढ़िया रास्ता अउ कोई नहीं है। त आपो मन अतका ये बात में जरूर विचार करहू कि काबर हमू मन अपन अंगदान नहीं करबो कहिके, है ना। तो मैं एक बार वो विनती करत हूँ आप मन ला कि ना आप मन अपन जाए के बाद अपन शरीर के जो अंग है तेन मन ला दान जरूर करहू। बस संगी हो, अतके कहना रहिसे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।